आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगाङावनो तामुलपुराव जिल्ला पुलिस बिफान आरो एसएसपि हान्जानि गोख्रों नोजोर। फैगौ 2026 मायथाइनि आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै तामुलपुर जिल्ला पुलिस खुंथाया सांग्रां जानायखौ नुनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि 43 नं तामुलपुर आरो 44 नं गरेस्वर विधानसभा बियाबफोरनि बिसायख'थि हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय तामुलपुर जिल्ला पुलिस आरो एसएसपि हान्जाया जथायै दिनै बेलासि समाव तामुलपुर जिल्लानि लामाफोराव फ्लेग मार्च खालामो। तामुलपुर जिल्लानि सिनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट सुमन चक्रवर्ती आरो तामुलपुर पुलिस थानानि बिबानगिरि हास्तायसुला ब्रह्मनि दैदेननायाव हानजा सुनाया तामुलपुर सदर पुलिस थानानिफ्राय जागायनानै मथंगा सकसिम जायो। बेनि उनाव पुलिस आरो पेरामिलिटारि हान्जाया दिमालापार, लावपारा आरो जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव फ्लेग मार्च खालामो। बे हानजा सुनायखौ दैदेननाय तामुलपुर जिल्लानि सुपारिनटेन्डेन्ट सुमन चक्रवर्तीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथियो। दिनै हाबाफारिनि थांखिया जाबाय तामुलपुर जिल्लानि 43 नं तामुलपुर आरो 44 नं गरेस्वर बियाबाव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिखौ मोजाङै जाफुंहोनो आरो भट होगिरिफोरा जाहाथे जेबो जेंनायाव गोग्लैया जासे होनो हायो। बे बाथ्राखौबो मख'नाया गोनांदि बिधानसभा बिसायख'थिनि खालार फोसावनायनि उनावनो तामुलपुर जिल्लानि गोबां लामाफोराव पुलिस बिफाना गारिफोरखौ नायबिजिरगासिनो दं। নিৰ্বাচন আহি আছে আপোনালোকে জানে, গতিকে নিৰ্বাচনৰ লগত আমি সংগতি ৰাখি আমাৰ যিটো এৰিয়া ডমিনেশ্যন, ফ্লেগ মাৰ্চ, যিখিনি কৰিবলগীয়া ল এণ্ড অৰ্ডাৰ ফালৰ পৰা, ছিকিউৰিটিৰ ফালৰ পৰা এইখিনি অলৰেডি আমাৰ বহুত ঠাইত কৰি থকা হৈছে। আমি পলিং ষ্টেচনবিলাক ভিজিট কৰি আছোঁ, য'ত য'ত ইণ্টাৰ আছে গোটেইখিনি আমি ভিজিট কৰি আছোঁ আৰু আমাৰ ডমিনেঞ্চ চলি আছে। আমি আমাৰ যিখিনি গাইডলাইন আছে, যিখিনি ডাইৰেকশ্যন আছে, সেইমতে আমি গোটেইখিনি প্ৰিপেয়াৰ কৰিছোঁ। আমি চাফিচিয়েণ্ট ফ'ৰ্চ পাইছোঁ, আকৌ পাম। গতিকে আমাৰ ইলেকশ্যনটো ধুনীয়াকৈ আমি চলাম। নিশাৰ ভাগত আপোনাৰ নেতৃত্বত তামোলপুৰৰ কেইটামান অভিযান আৰম্ভ কৰিছে, কি হ'ব? আমি আমাৰ SST টিম আছে, চিভিল আৰু পুলিচৰ 24 আৱাৰ্ছ চলি আছে, FSTও 24 আৱাৰ্ছ চলি আছে, আৰু আমি নিজাববীয়াকৈও আমি বহুত ধৰণৰ এৰিয়া ডমিনেশ্যন হওক, চাৰ্চক আমি গোটেইখিনি কৰি আছোঁ। গতিকে উই আৰ ভেৰি কনফিডেণ্ট, আমি ভালকৈ ইলেকশ্যন চলাম।